सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुरु गोविंद सिंह के 359वां प्रकाश पर्व आज। मुख्यमंत्री और राज्यपाल सभे के देलन हे बधाई। देश के 20 नौनिहाल के देल गेल प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार। बिहार के वैभव सूर्यवंशी और कमलेश के मरणोपरांत ई पुरस्कार भेटायल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन जेन जी विकसित भारत के लक्ष्य तक पहुंचैतन। ऊ वीर बाल दिवस पर लइकन से भी कैलन मुलाकात। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू पनडुब्बी से करतन समुद्री यात्रा। कांग्रेस सीडब्ल्यूसी के अहम बैठक आज चल रहा है। कांग्रेस के शीर्ष नेता हत ई बैठक में शामिल। मद्रास कोर्ट कहलक कि भारत में भी लइकन लेल सोशल मीडिया होवे के चाही बैन। केरल नगर निगम में पहिल बेर भाजपा जीत हासिल कैल है। भाजपा के बीवी राजेश तिरुअनंतपुरम के मेयर बनलन। ठंड और कोहरा रोकल रेल और विमान सेवा के रफ्तार। मणिपुर में 40 करोड़ के निशा के गोली पुलिस कैलक बरामद। एटीएम में ग्लू लगा के और ऑनलाइन गेमिंग ऐप के जरिए साइबर ठग उड़ौलन 55 करोड़ रुपया। म्यांमार में सैन्य शासन के बीच 5 बच्छर बाद कल से आम चुनाव। आम चुनाव 3 चरण में करावल जाए। अमेरिका नाइजीरिया पर कैलक हवाई हमला। चीन कैलक 700 किलोमीटर रफ्तार से चले वाला रेल के सफल परीक्षण। पेरिस में सीन नदी के कछार पर किताब के दुकान 475 बरस से आजो जिंदा है। शेरघाटी के चांपी गांव में वार्ड सदस्या के साथे उनकर मर्द के खरिहान में टांगी से काट के हत्या कर देवल गेल। खोजी कुत्ता कातिल तक पहुंचे के कोशिश कर रहा है। बांके बाजार के लुटुआ जंगल में सर्च ऑपरेशन में मिलल हथियार के जखीरा। गया से नई दिल्ली के रेल किराया 20 रुपया बढ़ गेलक। आओ अब कुछ खेल के समाचार। एशेज के चौथा टेस्ट के पहला दिन मेलबोर्न में 21 दिन में गिरल 20 विकेट। 1901-2 में यहाँ गिरल हल एक दिन में 25 विकेट। बेंगलुरु में 31 दिसंबर से होए खो खो चैंपियनशिप। विजय हजारे ट्रॉफी में उत्तर प्रदेश चंडीगढ़ के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी ठंडा के प्रकोप बनल रहा, ठंडा से बचथिन। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।